अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सिरा HRJDO न्यूज़ यहाँ वज़ीर उनड़ कूड़ा डोमिसाइल नामंजूर। जाम साहब में नौजवान रोडन ते निकिरी पंहिंजे हक़नि वठण लाइ जदोजहद करण जो ऐलान करे छॾियो। जाम साहब सिविल सोसाइटी जे मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि जा अॻवान साहिबनि पारां सिंध धारियुनि खे कूड़ा डोमिसाइल ठाराए नौजवाननि जे नौकरियुनि ऐं ॿियनि हक़नि ते धाड़ हणण ख़िलाफ़ जाम साहब अवामी आवाज़ ऑफिस आॾो एहतजाजी मुज़ाहिरो करे सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ छिती नारेबाज़ी कई। शहर जे मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि जे अॻवान सैयद दिलदार अली शाह, माशूक मंगी, उस्ताद अली मुराद, अज़ीज़ शर, महमूद डायरी, मोहम्मद शरीफ धोरो, आसिफ शर ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध आलमी यतीम खानो न आहे जो धारियुनि खे कूड़ा डोमिसाइल ऐं PRC ठाराए ॾिनी वई आहे। सिंध में लखी नौजवान डिग्रियूं हासिल करे बेरोज़गार थी घर वेही रहिया आहिनि। हू फाका कशीअ वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। उन्हनि जे जाइ ते धारिया कूड़ा डोमिसाइल ठाराए हिते वॾियुनि पोस्टनि ते नौकरियूं करे रहिया आहिनि। हिननि चयो त असांजे नंढड़े शहर जाम साहब जे टाउन कमेटी में जांच कई वञे त ज़िला शहीद बेनज़ीराबाद जे करप्ट मुलाज़िमनि चंद ॾोकड़नि जे एवज़ कूड़ा डोमिसाइल ठाराए टाउन कमेटी जाम साहब मां ॿाहिरीं सूबनि मां माण्हू घर वेठे पगारूं खणी रहिया आहिनि। एहतजाज कंदड़ मुतालबो कयो त अला सतही जांच थियणु घुरिजे। कूड़ियुनि डिग्रियुनि जो सिंध में कारोबार वधी रहियो आहे। ही सिंधी क़ौम लाइ नासूर बणिजी वियो आहे। सिंध जे बचनि जो हक़ खाइनि पिया। हाणे हिननि खे कूड़नि डोमिसाइलनि ते नौकरियूं कंदड़नि जो घेरा करण जो वक़्तु अची वियो आहे। खेनि जितां जा आहिनि ओॾां मोकिले पंहिंजे घर भेड़ो कयो वञे, न त ॿी सूरत में ही एहतजाज जारी रहंदो। HRJDO न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरुनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़। कूड़ा डोमिसाइल नामंजूर, कूड़ा डोमिसाइल नामंजूर, कूड़ा डोमिसाइल नामंजूर, कूड़ी PRC नामंजूर, कूड़ा डोमिसाइल नामंजूर। अमीर शहरयार खान शर चेयरमैन शहर तासिन में खालसन शहर जे हुकूमत जंहिंजो हुकुम आहे त पूरे सिंध अंदरि जिते बि असांजा सिंधी कॉम्पर्स हुजनि, सिंधी पार्टियूं अगरि सिंध जे हक़नि जी ॻाल्हि कनि था, जहिड़े डोमिसाइल ख़िलाफ़ सरापा एहतजाज थियनि था त उन्हनि में भरपूर हिसो वठो। छो त सभ खां पहिरियां असां सिंधी आहियूं। जॾहिं सिंध जे ख़िलाफ़ ॻाल्हि कई वेंदी, सिंध जी मुखालफ़त में ॻाल्हि कई वेंदी त असां सरापा एहतजाज थींदासीं। असांखे ॾुख थो थिए जेके इलेक्शन जे दौरान हिते अचनि था सिंधी सॾाए करे असां खां वोट वठी हलिया था वञनि। अॼु उन्हनि खे सिंध यादि कोन्हे, हेतिरो सिंध जे हक़नि ते दाड़ो लॻो आहे। जाली डोमिसाइल ठाहे उन्हनि नौकरियूं ॾिनियूं आहिनि। अफ़सोस आहे त असांजो हिकिड़ो सिंधी जेको कागज़ हुजण बावजूदि 8 साल जेको आहे नौकिरी जे लाइ दरबदर हो, हुनखे नौकरी न मिली, हुन पंहिंजा कागज़ात साड़े करे ख़ुदकशी करे छॾी। असांखे अफ़सोस आहे ऐं सिंध जे ख़िलाफ़ु, सिंधी वहदत जे ख़िलाफ़ु जेको बि कुझु बि कंदो त असां उन्हनि जे ख़िलाफ़ु सरापा एहतजाज थींदासीं। सिंधी नौजवान बेरोज़गारी खां तंग जी ख़ुदकशी पिया कनि ऐं हिते धारियुनि खे डोमिसाइल कूड़ा ठाहे ॾेई ऐं उन्हनि खे नौकरियूं ॾिनी थियूं वञनि। ज़ुल्म त इहो आहे त हिकिड़े खे 6 ॾींहं अॻु में ड्यूटी मिली आहे, पोइ डोमिसाइल ठाहे ॾिनो वियो आहे। असां सिंधी अमन परतन मोहबत क़दुरु ज़रूरु आहियूं, पर पंहिंजे हक़नि ते दाड़ो हणणु हरगिज़ न ॾींदासीं। नौजवान जाम साहब जे सोशल वर्करनि जस्कम शहरी इतिहाद शहरनि जो जेको नौजवान इतिहाद आहे, उन्हनि जो गॾियल जेको एहतजाज आहे उहो सिंध में जेके धारियुनि जा डोमिसाइल DCs जे मार्फत ठाहे रहिया आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु आहे। असां आला अख़्तियारनि खां घुर था कयूं त सिंधियुनि जे हिन एहतजाज खे अहमियत ॾियनि। सिंधी पंहिंजे हक़नि जो तहफ़ुज़ करणु ॼाणनि था ऐं उन्हनि खे इहा ख़बर हुजे त सिंधी पंहिंजे धरती जी धूड़ बि कंहिंखे कोन ॾींदा आहिनि। इन लाइ असां मुतालबो था कयूं त धारियुनि जा डोमिसाइल रद्द करे सिंध जा जेके पढ़ियल लिखियल नौजवान आहिनि